ऊपर के 32 नीचे के छौड़ी देखे में लागो हो 40 ऊपर के 32 नीचे के छौड़ी देखे में लागो हो 40 ऊपर के 32 नीचे के छौड़ी देखे में लागो हो 40 आबे ने कर दे बहु हे गे छौड़ी आबे ने कर दे बहु मालिश कमरिया होई जइतौ 46 आबे ने कर दे बहु मालिश कमरिया होई जइतौ 46 कमरिया होई जइतौ 46 कमरिया होई जइतौ 46 आबे ने कर दे बहु मालिश कमरिया होई जइतौ 46 हां हां रोडवा पर चल भी छौड़ी हिला तौ कमर गे एक बार करवाइले मालिश बनत के तेल भर गे बनत के तेल भर हां रोडवा पर चल भी छौड़ी हिला तौ कमर गे एक बार करवाइले मालिश बनत के तेल भर गे फुटमी जैसे फुट है छौड़ी धान 64 44 फुटमी जैसे फुट है छौड़ी धान 64 44 आबे ने कर दियौ हे गे छौड़ी हई रई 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 आबे ने कर दे बहु मालिश कमरिया होई जइतौ 46 आबे ने कर दे बहु मालिश कमरिया होई जइतौ 46 कमरिया होई जइतौ 46 कमरिया होई जइतौ 46 आबे ने कर दे बहु मालिश कमरिया होई जइतौ 46 हां हां रंजित प्रेमी से मिलाइले नजर गे खिल जइतौ नाम छौड़ी बनाइले लभर गे बनाइले लभर हां शेखर जीवन से छौड़ी मिलाइले नजर गे खिल जइतौ नाम छौड़ी बनाइले लभर गे झल झल तोरो जवानी झलकौ पहिने कवन पाली झल झल तोरो जवानी झलकौ पहिने कवन पाली आबे ने कर दे बहु हे गे छौड़ी गे गे आबे ने कर दे बहु मालिश कमरिया होई जइतौ 46 आबे